आई भी हम भोजपुरी गायक शशि लाल यादव आप सभी तमाम भोजपुरी सुनैया लोग के गोड़ छू के गोड़ लगते और आप सबसे एक निहोरा करतानी कि जैसे हमनी अपना घर के बच्चा के जैसे जौना नजरिया से देखे नहीं सन वैसे ही आज हमने के आयांश बाबू के देखे के बा। आयांश बाबू के बहुत बड़ा बीमारी हो गई बा और आप सबसे विनती बा कि जेकरा जितना होखे प्लीज मदद करें। एगो लाल के जान के सवाल बाटे हो हाथ जोड़ी आज करत शशि लाल बाटे हो। ए भैया लो एगो लाल के जान के सवाल बाटे हो हाथ जोड़ी आज करत शशि लाल बाटे हो। 22-16 करोड़ के दवाइया दाने दी सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए भैया दाने दी सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए भैया। रिकॉर्डिंग बाय आशिक स्टूडियो पटना। माई के गोद सुना होखे से बचाई आचारा में प्राण भिख मांगो तारी भाई। माई के गोद सुना होखे से बचाई आचारा में प्राण भिख मांगो तारी भाई। आइल विपदा के बसमैया दाने दे सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए भैया दाने दे सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए भैया। धर्म के काम में ना हाथ खींचल जाला रवो संतान के भगवान करी है भाला। धर्म के काम में ना हाथ खींचल जाला रवो संतान के भगवान करी है भाला। रस कहे बनी निर्दयिया दाने दे सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए भैया दाने दे सभे सहयोगी को के बबुआ आयांश के बचा लिए